दैवीं धियं मनामहे सुमृडीकामभीष्टये वर्चोधां यज्ञवाहसगुं सुपारानो असद्वशे ये देवा मनोजाता मनोयुजः सुदक्षा दक्षपितारस्ते नः पान्तु ते नो वन्तु तेभ्यो नमस्तेभ्यः स्वाहाग्ने त्वगुं सुजागृहि वयगुं सुमन्दिषीमहि गोपायनः स्वस्तये प्रबुधे नः पुनर्ददः त्वमग्ने व्रतपा असि देव आमर्त्येष्वा त्वं यज्ञेष्वीड्यः विश्वे देवा अभिमामाववृत्रन् पूषा संज्ञासो मो राधसा देवः सविता वसोर्वसुता वा रास्वे यत्सोमा भूयो भरमा पृणन् पूर्त्या विराधिमाहमायुषा चन्द्रमसि मम भोगाय भव वस्त्रमसि मम भोगाय भवोस्रासि मम भोगाय भव हयोसि मम भोगाय भव छागोऽसि मम भोगाय भव मेषोऽसि मम भोगाय भव वायवे त्वा वरुणाय त्वा निरुत्यै त्वा रुद्राय त्वा देवीरापो अपान्नपाद्य ऊर्मिर्हविष्य इन्द्रियावान्मदिन्तमस्तं वो मा वक्रमिषमच्छिन्नन्तन्तुं पृथिव्या अनुगेशं भद्रादभिश्रेयः प्रेहि बृहस्पतिः पुर एताते अस्त्वथेमवस्य वर आपृथिव्या आरे शत्रून् कृणुहि सर्ववीर एदमगन्मदेव यजनं पृथिव्या विश्वे देवा यजजुषन्तपूर्वरक्सामाभ्यां यजुषा सन्तरन्तो राजस्पोषेण समिषामदेमा आत्वगुंहयोऽसि मम भोगाय भवस्य पञ्चविगुंशतिश्च